अरे। हाँ। ले, सब्जी बना ली। हमने फालतू घेर ली काट के। ठीक सै, लहसुन प्याज तै स्वाद बन जा। के लिया है रे यो? मैं लहसुन नै प्याज ले आया हूँ। अरे, तू ये लहसुन प्याज लिया है घर में, तन्नै न्यू कोनी बेरा न्योरते चाल रहे हैं, कुण खाया करे? माँ, क्यों बहम करै है? ये लहसुन प्याज नहीं गेरा ना, सब्जी धेले ही कोन लागै। अर देवी माता के नू कह है अक थम लहसुन प्याज ना गेरो। बेटा, ये तामसिक चीज हो है और नवरात्रा में शांत मन रहना चाहिए। ये चीज कदे भी नहीं खानी चाहिए। इनकै आग लाग रही है भो भरम है। न्यू कोनी देखैं अक बरती बासी सै, 9 दिन डटा कोन जांदा के, घणी जीभ लपरके मारै थारी। कोई ना, आज आज बना लेंगे, बना लेंगे। छोड़ इसनै। ले, सारा घर में ठा कै नै। तो ये कित ले जाएगी? ले मन्नै दे। ये घर में बड़नी नहीं चाहिए, मेरे हाथ लगवा दिए थमने। और तू ए, बरती रही तन्नै अकल कोनी इतनी, बेंडला ही तू। मैं तो नाटू था माँ, अक माँ रोले करेगी, या न्यू बोली लिया, कोई आंट कोनी। या तो सै ए खप्पर भरणी, इसनै ज्ञान सै क्याहें का? जी तो ऐसा करै था फोड़ दूं थोबड़ा, बरती बासी उमड़ी, मेरे हाथ बेहू कर दिए, बगा कै आऊंगी गली में। भाई धरती सूरज राम ते ऊंचा, माँ बापों का दर्जा, कई जन्म तक उतरे कोन्या माँ बापों का करेजा, कई जन्म तक उतरे कोन्या। पापा, 10,000 रुपये दे दे मन्नै। क्यां में चाहिए? कॉलेज में जाऊंगी और फिर पार्टी है आज म्हारी। फिर अपनी माँ धोरै ले जा, मैं के गोज में ले रहा। मेरी माँ नू कहे तेरे बाबू धोरै ले जा, और तू नू कहे तेरी माँ पै ले ले। लुगाई का यो भूंडा रासा सै भाई। अरे, पैसे धर रखे तेरे धोरै, छोरी दे दे। दे दूंगी फिर। माँ, कम तै कम एक सलाह तो मिला लिया करो। इसमें सलाह वाली कौन सी बात आगी? बाद में तेरा बाबू मेरे गेल लड़ाई करे है। जा म्हारी कही थी, तेरे बाबू तै ले ले रपिये। हाँ, तो ईब कह दी, ईब दे दे छोरी नै रपिये। रपिये तो दे दूंगी, न्यू बताओ सांझ नै के सब्जी बनानी है? माँ, थम सारी हाण थारी चलाए जाओ, कदे म्हारे तै ही पूछ लिया करो के खाणा है। कई दिन होगे बकरा खाए, बना ल्यो ना। म्हारे के पांच सात छोरे हैं लगदार, एक छोरा सै ले दे के, तेरी फरमाइश जरूर पूरी होगी। आज घर ना बकरा ही बनेगा। छोरी, कॉलेज में तै आंती आंती 1 किलो बकरा ले आइए। मांस मित्रा का खाना हो जाना, हर दे हरी पावेगा। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती। ओ मैया, हम सब उतारे तेरी आरती। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैधी के। हरि कीर्तन गाए जाते यो मैल गात में के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै उसे भी के। भजन करे तै मोक्ष मिले भाई, मोक्ष मिले फिर भी के। भजन करे तै मोक्ष मिले, मोक्ष मिले फिर भी के। आरती। बोलो शेरावाली माँ की जय हो। सच्चे दरबार की जय हो। अम्बे गौरी की जय हो। मैया रानी, करी बेड़ा पार मेरी माता रानी, बालकां में सुख शांति दी। इब नवरात्रे चल रहे हैं, सारयां नै रोज दो दो माला करनी है, बहुत धर्म मिलेगा। ठीक सै बाबू। के बात है, क्यां टेंशन हो रही है? के टेंशन होवे थी यार, तन्ने बेरा ही है, ऑफिस में इतनी भड़क दे के राखै सै, इतना चट्टा फाइलां का दे दे हैं, जिसने कोई कुत्ता भी ना बूझदा ना, वो भी अधिकारी बणा हांडै है। किसे दूसरे की नौकरी करेगी तो गुलामी तो करनी ही पड़ेगी। तू क्या सोचे है, मेरे टेंशन नहीं होती? पर उसका इलाज सै मेरे धोरै। दो घूंट पीऊँ हूँ, बढ़िया नींद आवै है। जो चीज मन्नै आज तक चाखी ए नहीं, उसके बारे में किस तरियां बता सकूँ हूँ कि मन्नै नींद आवेगी कि ना आवेगी? तू एक काम कर, आज दो पैग तू भी मार ले, सवाद का ही बेरा पाट जाएगा और इसके असर का भी। देख लिए, कदे मन्नै रात उठाए हांडै था अस्पतालां में। मेरा होया हास्ती के मैं, 20 साल हो लिए पीनते नै। सही में स्ट्रेस दूर हो जाएगा इससे? ट्राई कर ले। अरे सारे कौल भूल जाता तेरे दर्शन प्याले में पाके, भरने लग्या उड़ान बिना पर, पी गया अधम तुझे ठाके। भरने लग्या उड़ान बिना पर, पी गया अधम तुझे ठाके। हाँ भाई, मन्नै कई दिन होगे देखदे नै, के बात समझ में कोनी आंदी थारै, कानां पर कै तारे जाओ हो। हमनै काढ दे इस घर तै, फेर थारी मनमानी कर लियो। तो किमे बताओ भी कि के हो गया, हमने के करया इब? ले मैं बताऊं, थारे ती मन्नै नू कही थी, सवेरे उठ के नहा धो के दो दो माला करणी है सारयां नै। करो भाई, एक दिन करें, दो दिन टाल कर द्यो हो। स्याणा, इनकै कोनी समझ में आवै, भगवान का नाम का मजाक बणा दिया इननै तो। हम थारी बुराई सोचां हां के? माँ, होगी गलती, आगे कोनी होवै, नित दिन माला रटा करांगे। तू तो चुपे रह, तेरे ती सौ बार समझा राखी है। भोग बणा कै नै कान्हा कै भोग लाया करे, अर गां की रोटी काढ्या करे। फूहड़ सी तू, कदे तो नहावै कोनी, अर कदे चूल्हा कोनी लीपै। के बात, तेरी माँ नै ज्ञान कोनी दे राख्या तेरे ती? के म्हारै दे द्यो घेटी में गूठा, ना काढ द्यो घर तै, थारा मनमानी करियो फेर। कोई बात ना माँ, ईब कर ल्यांगे। के कर लेंगी ये? तू तो रहणे दे, दो दिन जोत बत्ती करी, तीसरे दिन भूल गई। इसका आपा दर्दी दारा सै। कोई ना, थम रोए ना करो माँ, आज तै पाछै यो नियम रहेगा। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। इनकी सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। जिद आवे बुढ़ापा पड़े खाट में, वो टेम रे उलटावे ना। के है यो? कुछ ना भाई, के हो गया? छोरियां के कर्म कोनी दारू पीणे? अच्छा, तू बहुत पीवे? तो फिर मैं छोरा कोनी? तो मैं छोरी कोनी? गलत बात सै। बाबू आजा बैठ, तन्ने प्याऊंगी। देख के तावला बैठा है, गिलास तो लिया। ले इसे पी ले, देख के तावला भाज्या जा है। ठाडा बनाऊं कल का। शीशा ही बना दे। नीटे पीवेगा तू तो। मैं पानी मिलाऊंगा। कोल्ड ड्रिंक मिला ले, ले। ना, कोल्ड ड्रिंक कोनी पिया करूं मैं। भाई, दारू तो बेशक पी ले, पर बाबू ने ना बताइए कि मैं भी दारू पीऊं हूँ। कोनी बताऊं। ना, दारू नहीं पियाऊंगी आगे एक भी। बेबे, इस सामान ने समेट दे, बाबू आने वाला है। एक तो पैग मारया है, थोड़ी देर में धर दूंगी ठा कै आपे मैं। तू तो जा बाहर। बाबू आओ बता दिए मन्ने। और कुंडू, ठीक ठाक सै? हाँ भाई, जमा सब राजी सै कती। बता, के काम आया था? वो बुआ आली छोरी का ब्याह आ गया, भात भी भरणा सै। ना तो मन्ने इब नू बेरा भात में के के सामान दिया करे, क्यूकर मिलणी होया करे, किमे ज्ञान सै कोन्या भाई मन्ने, तन्ने ही संभालना पड़ेगा। ओ तेरी के, इतना भी कोनी बेरा तन्ने? टाबर टिकर आला हो रहा है, थोड़ा बहुत तो ज्ञान होना चाहिए। और चिंता ना करे, एक दिन बाजार में चाल पड़ांगे, ले आवांगे सामान। या बात कह के तन्ने मेरे सिर का बोझ तार दिया। तन्ने बेरा बचपन में माँ बाप गुजर गए थे भाई, हमने तो एक चीज सीखी सै, के खाणा सै अर कितना कमाणा सै। नू हाँ भाई, रिश्ते नाते भी याद रखने चाहिए। कड़े ज्ञान सै भाई, शहर में वो रवां हां, फुर्सत ना मिलती, कितने के रिश्ते नाते निभाऊं। अरे एकला मत आइए, भाभी ने भी ले आइए, भाभी आणा है। ठीक सै, आ जावांगे, टाइम लग गया तो। इसमें टाइम वाली कौन सी बात आ गई? टाइम तो लगाए तो लाग्या करें, और आणा पड़ेगा ब्याह में। और के, सारा परिवार इकट्ठा होगा, हमने खूब मस्ती करांगे। ठीक सै, मैं चा बना ल्या दूँ। मैं देखण लाग रहा हूँ तन्नै, 2 घंटे हो गए, मुँह सुजा री है। अरे किमे होया भी होगा, बात सै बता दे, बोलदी भी कोनी। बात तो तन्नै इसी बताऊंगी, तेरा सर ना फोड़ दूं ना, जब भी मेरा सबर कोनी आवै। तन्नै न्यू बेरा, वो लोग लुगाई दोनों कट्ठे बैठ के सिगरेट पीवे हैं, अर फेर उन घटिया आदमियां नै म्हारे घर में बाड़ै तू। मेरे घर का माहौल खराब क्यों करै तू? तन्नै शर्म कोनी आंदी के? बुढंगड़े है, क्यों बेशरम हो रहा है जमा? घर नै ओड़ के धक्के मार द्यूं के? अर तन्नै दाऊ बेरा है, मेरा बचपन का यार सै वो, ऐसा वो रोज कोनी आंदा। तेरी यारी बाहर रख्या करे, मेरे घर में पूजा पाठ का काम सै, देहली भीतर बड़ने नहीं चाहिए आज पीछे वो, बता दी है तेरे ती। नू के कही जा है? तेरे तै ना कही जा तो मैं कह दूं। तू किमे ना कहिए, बात बात मैं समझा दूंगा। शर्म भी आवै तन्नै। आज तावळा। ना, पहले नू बता, चाचा नै के काम है मेरे तै? मैं तेरी माँ तै झूठ बोल के ल्याई थी, मेरे बाबू नै कोई काम कोनी तेरे तै। चल पार्क में घुमाण ले चल मन्नै। तू पागल है के? तू हाथ फेंक फेंक क्यां तै मारै है यार, मैं तेरे तै बात करण आई हूँ, चाल इब। ये कौन से शब्द बोल रहा है? यार, यार, तन्नै शर्म कोनी आंदी के? तो और के बोलूं तन्नै? देख, यो गेट खड़ा सा दिखै है, तू चली जा, ना खामखा मेरा हाथ उठ गया ना, तो ये 32 के 32 बालण होंगे। नू क्यों करण लाग रहा है यार तू? उतारूं के तेरे प्यार का भूत? कोनी बात, चल। एक बार मेरी बात तो सुन ले। तू जा है कोनी? तमन्ना, के है यो? घर क्यां तै इतनी आस है तेरे पै, अर तै इन लाइना चल रही है। भाई, मन्नै किमे गलत कोन्या करया, पर हाँ, या बात सच है कि मैं इसतै प्यार करूँ हूँ। देखो जी, मैं भी इसतै प्यार करूँ हूँ अर अच्छे खानदान तै हूँ। अगर प्यार करना गुनाह है, तो हमने यो गुनाह करया है। मैं नू कोनी कहंदा कि प्यार करना गलत सै, लेकिन उसके काबिल तो हो जाओ, अपने पैरां पै खड़े हो जाओ, फेर थारे घर के राजी हों, दाऊ सलाह मशवरा मिलावें, बैठ के बतलावें, फेर शादी हो। इस टाइम आपनै म्हारा प्यार गलत लाग्गै है ना जी, तो मैं आप तै एक बात कहूँ हूँ, मैं कामयाब हो जाऊँगा, लेकिन उसमें आपनै बेरा है, टाइम लागेगा। मैं सिर्फ इतना ही चाहूँ जी, उस दौरान म्हारी शादी होगी, इस चीज़ की गारंटी लेणी भी तो कोई बणे। मैं खड़्या यार, थारे घर क्यां तै बात करूँगा। अर मन्नै विश्वास सै, मेरे माँ बाबू जड़ै मैं चाहूँगा ना, मेरी भाण का रिश्ता उड़ै करेंगे। मैं वादा करूँ हूँ, लेकिन थाम भी मेरे तै वादा करो, कामयाब होया पाछै थामनै मिलना जुलना है अर थारी शादी होगी, इतने एक दूसरे कानी मुड़ के लखाओ भी नहीं के। ठीक सै जी, मैं आप तै वादा करूँ हूँ, आज के बाद आपकी भाण तै कदे कोनी मिलूँ। रीना, तू म्हारे घर नया आवै है, अर देख, तन्नै बेरा है, अपने जो बाबू होर हैं ना, वो आपस में मित्र हैं। अर मैं समझूँ हूँ जो तेरे मन में फीलिंग्स है। यार पवन, तू सही समझै है, मैं तन्नै पसंद करूँ हूँ, अर इसमें गलत भी के है? तो इसमें सही भी के है? तन्नै बेरा है मेरा ब्याह हो रहा है, हैं? मैं तेरे से चक्कर चलाऊं अर मेरी बहू तै धोखा दूं, ये अच्छे काम है के? पंडित जी एक बात बोल रहा है, जो होते सत्संगी बंदे, वो शर्म आबरू रखते। मैं ये काम करूँ कोनी। यार, जब मन्नै कोई दिक्कत कोनी तेरे शादीशुदा होण तै, तो तन्नै के दिक्कत है? और मैं नू कोनी कहंदी तू मेरे गेल घर बसा ले, मैं सिर्फ नू कहूँ थोड़ा टाइम दे दिया कर मन्नै। एक बात समझने की कोशिश कर, आपां एक गाम के, तेरा बाबू और मेरा बाबू आपसरी में दोस्त, उस नाते तू मेरी भाण लागी। हाथ जोड़ के कहूँ हूँ, तेरे दिमाग में जो भी गंदगी चल रही है ना, उसनै तू काढ के बगा दे और अपना पढ़ाई पर ध्यान दे ले, तेरे माँ बाप की इज्जत के बारे में सोच ले। यार पवन, तू समझ क्यों ना रहा? मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और कोनी रह सकती तेरे बिना। और नू बता, प्यार तो आंधा होवै है, वो थोड़ी देखै रिश्ते नात्यां नै। मैं हाथ जोड़ूं, तू मेरा पैंडा छोड़। आज तै पाछै मेरे तै मिलिए ना, बस तेरे तै बता दी। एक बार बात तो सुन ले। कोनी सुननी तेरी। एक बात बताऊं? बता। मैं एक छोरा नै पसंद करूं। तो फिर इस मैं के कर सकूं? तू बहुत कुछ कर सके। मतलब? मतलब यो, देख, मैं उन्हें पसंद करूं, वो मन्ने नहीं करता। तो तू मेरा भाई भी है, तन्ने बेरा है। तू मेरा दोस्त भी है। सारे पीवेगा के भाई तू ही, मैं भी पीऊंगी थोड़ी सी। भाई छोड़ दे। छोड़ इसे, तन्ने आधी बोतल पहले गटक रखी है। अरे। नू बता, या बोतल कौन लेके आया? तू। रुपये किसके लागे? तेरे। तो तू मेरे पे मेरी बोतल क्यों खींचे है? तू पागल है के? चल। मेरी बोतल दे उरे। बोतल कोन दूं। चल, दारू की छोड़, तू पी लिए, पर मेरी बात का सॉल्यूशन कर। के करूं मैं इब? मेरा जी कोन लागदा उसके बिना। हो जाएगा सॉल्यूशन, तू घणी भड़क ना ले, समझी? के बात होगी? मैं दो दिन ते देखण लाग रही हूँ, किसी टेंशन में रहो हो। मैं टेंशन में कोनी, ठीक सूं। नू ठीक कह्या तो माणस ठीक ना होया करे। इस चेहरे ते झलकण लाग रहा है साफ साफ। इब बता भी दो के बात सै? क्यों फालतू का दिमाग चलावे है? जी मैं कहण लाग रहा मैं ठीक सूं, और दूनी भड़क करे है। ये लुगाई हम थारे बाणे होए सै के? इसमें लुगाई आली के बात सै? पहले तो हंस खिल के रहा करता, और इब दो दिन ते कति गुमसुम रहो हो। किमे तो बात सै, और मैं लुगाई हूँ थारी, बूझण का फर्ज है मेरा। यार, तै ठीक सै अपनी जगह पर, गलत कोनी। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा हूँ। रीना। हाँ माँ। के बात? आज तू आड़े सोगी? माँ, वो ना कॉलेज का काम बच रहा था, भाई गेल करवाऊं थी लाग के, फिर मन्ने नींद आ गई उरे। मैं तन्ने तेरे रूम में ढूंढ के आई थी, तन्ने आज कॉलेज कोन जाणा के? तैयार हो ली। ए माँ, कॉलेज में ना तो क्लास लागती और ना मेरी तबीयत ठीक। चल मेरे खातर कॉफी बना दे, सर में दर्द हो रहा है। एक आधी बार खुद ही बना के पी लिया कर। तन्ने बेरा आज काम आली कोनी आई और मैं जाऊँ हूँ ऑफिस में। माँ, जब लग तेरे हाथ की कॉफी नहीं पी लेंदी ना, इतने मेरा दिन की शुरुआत ते ना हुंदी। ठीक सै, घणा मस्का ना लगावे, आजा पियाऊंगी। चल। भाई, तड़के सोमवती माँ आवै सै। फिर वा के हो माँ? तेरे बाबू ने बूझ के हो है। बेटा, जो मावस सोमवार ना हो ना, उसने सोमवती मावस कहा करें। कोई कोई तो महीना में भी आ जा, और नहीं तो साल में भी कोनी आवे। पांडुआं ने अपने पितरां का पिंडदान करना था, तरस तरस के मर गए। बड़ी मुश्किल तै मावस आई थी, और जब तै या सोमवती मावस लागू हुई थी। अपने जो जिन जलम पिंडारा है ना, पांडुआं ने पहली बार उड़े पिंड भराए थे, और अपने हरियाणा के सारे पिंड उड़े भरे जा हैं। तो फिर मैं तो नू कोन समझ में आंदी, ये पिंड हो के हैं बाबू? ले मैं बताऊं बेटा, वो पितर शांत करवाए जाया करें अपनी घर की सुख शांति खातर, घर में लाभ होवे। स्याणा, तड़का थम चले जाइयो, इन बहू बेटा ने ले जाइयो और टेकवा लियो माथा, भरवा आइयो पिंड। मैं भी चली जाऊं के माँ? तू भी चाल पड़िए। छोरी के जाया करें। किम्मे दिक्कत कोनी, कोई जा सके धर्म का काम में तो। अर बेटा, हम तो 5-10 साल के हाँ, पाछे थमने म्हारे पिंड भराणे हैं, इब बेरा पड़ जाएगा। करना सीख लो बेटा पूजा पाठ, हम कितने एक दिन करांगे, कै एक दिन के हाँ। हाँ, इस बहाने हमने याद तो कर लोगे। बेटा, तम भी चाल पड़ते। पापा, आपने तो बेरा है, मेरी रोज क्लास लागे हैं कॉलेज में, और ये पेपर ऊपर तै आ रे हैं। तो म्हारा दोनों जी क्यूकर लगेगा थारे बिना? म्हारी टेंशन क्यां खातर ले हो? थम अपनी फिक्र करो, घूमण थम जाओ हो, हम तो घर आए हाँ। बाबू, उड़े जाके जूत ना बजा लियो, अड़े तो हम रहा करदे, छुटवा दिया करदे, देख लियो तम। जब तै मनाली जान लाग रहे हाँ, उड़े बर्फ पड़या करे, तेरी माँ का दिमाग ठंडा रहेगा। ठीक सै माँ, दाऊ रहिए, कदे मेरे बाबू के लड़े जा। तू मेरी माँ है, मैं तेरी माँ हूँ। मेरी बात सुन तू, रोटी टाइम पे खा लियो, अगर घर नै ना बणे तो बाहर तै मंगा लियो। बाहर तै मंगावांगे माँ। वो तो मन्नै बेरा था दोनों भाण भाइयां का। चल, बाहर हो जाएगी। चलांगे। ठीक है बाबू। क्या बाली? आ रही सै। आ रही सै, देख आण लाग रही। ठीक है, ठीक है बेटा, ध्यान रखिए। चाल, ये बालक रह रहे सही है। ठीक सै बेटा, खुश रह। बाय बाय। तमन्ना, क्यां तै रोवै है? मेरी किस्मत ही खराब है बाबू। क्यां तै किस्मत खराब है? दिन रात मेहनत करी अर फेर भी कामयाबी कोना मिली। आधा नंबर तै रह गई मैं। ये फिर के हो गया? अगली बार और ज्यादा मेहनत करिए, कामयाब हो जाएगी। अरे बेटी, असफलता इंसान नै सिखावै है किमे न किमे। इब तू नू देख, तेरी कड़ै कमी रही है, उस पर डबल मेहनत कर। सारी कमी तो बाबू किस्मत की है। नू कह्या करै, आधा एक नंबर तै कोई बालक रह जा है तो उसकी किस्मत ही माड़ी होवै है। मेरी भी किस्मत खराब है। इसनै किस्मत पर क्यों डालै है? तेरा आधा नंबर कम आया है ना, तेरी गलतियां की वजह तै। गलती करी है ना किते न किते? हाँ बाबू, गलती करी है, जब भी तो नंबर कटा है। तो उस्से गलती नै सुधार, अर फेर देख, किस्मत तेरे गेल हांडेगी। अर वो कहा करै नै, भगवान नै किसे तै जिस टेम देणा है, उस्से टेम देगा। बेटी, और जोर ला के मेहनत कर, तन्नै इसतै बढ़िया नौकरी मिलेगी। रोण में टेम खराब ना करै, सब टेम का खेल हो है। रीना, एक हफ्ता का टाइम है अपणे धोरै। सही कहै तू, अर इब तो मम्मी पापा भी कोनी, आराम तै रहवांगे। जद्दे तो कहूँ मैं तन्नै, इब यो टाइम मैं खुल के जीणा चाहूँ तेरे सेती। और एक बात बताऊँ, उस काम आली की भी छुट्टी कर दूंगी, फिर आपां दोनों ही रहवांगे घर में। सही कह तू, नौकरानी की तो छुट्टी करनी पड़ेगी ना, आस पड़ोस में बेरा पाट गया ना, जमा ए बदनामी हो जाएगी, और माँ बाप मारेंगे वो अलग। आ गया कलयुग लोगो, जमाना बदल गया। खुद भाई भाण नै तकण लाग ग्या। यो रिश्ता ए बदल गया। सुणै के? कित बड़ गया? पुलिस आले। पुलिस? हाँ। राजवीर। हाँ जी, मन्नै आप तै वादा करया था ना, एक दिन जरूर आऊँगा, और वो भी कामयाब होके। मान गए ना, आजकल तो सरकारी नौकरी लेके पाछै घमंड हो जाया है, लेकिन आप फिर भी आए। आप जी बोलै है, अरे कौण सै यो, किमे बतावैगा? मेरे हाथ में तेरा हाथ हो। बाबू, यो राजवीर सै अर सुई गाम सै इसका। तमन्ना अर यो है ना, एक दूसरे तै प्यार करै हैं। प्यार करै हैं? फिर या बात आज बतावै बेटा तू हमनै? माँ, मन्नै जाणबूझ के कोनी बताई। उस टेम है ना, ये कामयाब कोनी हो रहे थे। अर मैं इन दोनों तै मिल्या, मन्नै बेरा पाट गया था। मन्नै तो एक ए बात कही थी, जिस दिन अपणे पायां पै खड़्या हो ज्या ना, उस दिन मेरी भाण का हाथ मांगण आइए। अगर जब थारी अनुमति हो, तो यो अपणा वादा खरा उतरया है, तो मेरी भी लिहाज राख द्यो, क्योंकि मेरे तै ज्यादा अधिकार है ना थारा है मेरी भाण पै। तो बेटा, तन्नै ए परख लिया, हम नाटणिये कौण सां। अर इब तो यो अपणे पैरां पै भी खड़्या है। अरे बेटा, न्यू कहा करै, अपणे बालक की खुशी में माँ बाप की खुशी हो है। जब म्हारी बेटी राजी है, तो हमनै के इतराज है? माँ, न्यू ना सोचियो अक खाली यो सरकारी नौकरी लाग रह्या है, ज्यांतै मेरी भाण का रिश्ता करूँ हूँ। इनका खानदान भी बढ़िया है, मन्नै बेरा पाड़ लिया। सुई गाम का बजरंग कोनी के, उस सेती मेरी उठा बैठी है, उसनै बताई थी अक इनका बढ़िया परिवार सै। वो तो दिखणे लाग रहा है बेटा। ठीक सै, थम बैठो भीतर, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ। चलो आ जाओ जी फिर। आ जाओ। चलो। मेरा तो कालजा ए काट दिया था, मैं पुलिस ये बेरा ना क्यों आ गई। तो मैं भीतर बैठूं, बड़ी भुजिया ले आऊं। ठीक सै, ल्या बेटा। हाँ, भाज। नू सूखी पाकी चाह के आग पकड़ावांगे। के बात होगी रीना? यार, पेट दुखै कसूता। के खाया था? खाया तो कुछ कोन तड़के का। तो फिर उल्टी? उल्टी का तो मन्ने कोई और कारण लागे है। अपने बहुत बड़ी गलती होगी। गलती होगी? मतलब, के कहना चाहो है? मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट? हाँ यार, प्रेग्नेंट। मैंने चेक करया था और मेरे तो नू समझ में कोनी आन लाग रही, यो हो कुकर गया, इतनी बड़ी गलती अपने पे कुकर होगी। अरे तू टेंशन ना ले, इस बात का सॉल्यूशन काढ लेंगे साली। के सॉल्यूशन काढ लेंगे यार? किसे ने बेरा पाट गया तो के करांगे आपां? किसे ने किम्मे कोन बेरा पाटै, मेरे यार, चल। के बात होगी? के ना बेरा पाटै? पापा नमस्ते, माँ नमस्ते। नमस्ते। कुछ ना बाबू, इसकी आसंग कोनी, इसने डॉक्टर के ले जाऊं था। के बात होगी छोरी? अरे कुछ ना, किमे औळा सोळा खा लिया होगा, होगी तबीयत खराब। चल तो फिर मैं डॉक्टर के लेके चालूं तने। ना ना माँ, भाई ले जावेगा मन्ने, और थम तो इब आए हो इतने दिन में, रेस्ट कर लो। सही कह छोरी। डिम्पल, बेबे ने किते बढ़िया डॉक्टर दिखा ल्या। चल डिम्पल। मैं भी थक रही हूँ, चलो आराम कर लियो। मैं तो दो पैग लेऊंगा। मैं भी लेऊंगी। यार रीना, मेरे तो टेंशन हो रही है, डॉक्टर भी अबॉर्शन करना नाट गया, इब के करांगे? यार एक बात बता, मेरे होते तू टेंशन क्यां खातर लेवै है? यार टेंशन तो होएगी, आपां कोई बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड कोनी, भाण भाई हाँ। जै इस समाज ने बेरा पाटेगा तो के बनेगी अपने में? ये रिश्ते नाते की बात मेरे आगे मत गाया कर यार, मैं कोन मानती भी इन बातां ने, ठीक है? रिश्ते नाते अपने जब तक थे, जब तक अपने बीच में कुछ होया नहीं था। इब अपना रिश्ता बहुत आगे तक जा लिया। इब तो सिर्फ आपां ने सॉल्यूशन टोहना है। अरे सॉल्यूशन के होगा? आगे कुआ दिखण लाग रहा है, उसमें छलांग मारनी पड़ेगी। 2 महीना पाछे तेरा पेट न्यारा ही दिखण लाग जाएगा। यार तू मत घबरा, मन्ने जब कह दी। तेरे याद है, मैंने तेरे ते एक बात बताई थी। कौन सी? कि मैं एक लड़का ने पसंद करया करदी, वो लड़का कोई और नहीं, हनुमान आला पवन ने जाणे है? हाँ। वो ही है। अरे यो सही मौका उसते बदला लेने का। वो नाट्या था ना मेरे ते बात करण ने, यो इल्जाम उसके ऊपर ला द्यां कि यो जो मेरे पेट में बालक है, उसका है। इसमें अपने बदनामी भी ना होगी और उसते मेरा बदला भी पूरा हो जाएगा। सही बताऊं ना, मैं तो डर गया था। मन्ने तो नू सोची थी कि गोली खा के मरना पड़ेगा, लेकिन तने 1 मिनट में राह टोह दिया। तू टेंशन ना लेवे, जब लग मैं तेरे गैल खड़ी हूँ ना, तेरे कानी कोई ना लखा सकता। ठीक सै, चल। चल, माँ नीचे वेट करदी होगी। पवन, ओ पवन। हाँ भाई पिंडू। थारा छोरा कड़े है? नू किस तरह बोल रहा है? उसने आने दे, फिर बताऊंगा। यो रहा छोरा, दिखता कोनी तने? अरे गंदे आदमी, तन्ने शर्म नहीं आई? तो किमे होया भी होगा। हनुमान अपना भाई माना था मन्ने, और तन्ने मेरी छोरी गैल गलत काम करे रे, हैं? कुंडू जी, रुक जाओ। के बोल रहा कुंडू तू? तेरे कोई गलतफहमी होगी। गलतफहमी ना हुई हनुमान, मेरी छोरी धोरै बूझ ले चाहे। कुंडू, के बोलण लाग रहा है? बोलण तै पहले सोच तो ले। हाँ चाची, इंसान का रूप में भेड़िया है यो, इसने गलत करया है मेरे गेल। रीना, मन्ने तेरे ते पहले भी समझाया था, अक मैं तेरे ते प्यार कोनी करदा, मैं तन्ने अपनी भाण मानू हूँ। अच्छा, इसका मतलब थम पहले ते बात करो हो और मेरे ते छुपाई थमने या बात? थमने इतनी बड़ी झूठ बोली। तो और मैं के कहूँ कि आग बताऊं तेरे आगे? अक या पागल सी मेरे गेली पड़ रही है हर रोज। इब जो आगे आगी वार। तो मेरे तो कोनी समझ में आंदी के चाहवै है, क्यां खातर मन्ने फंसाण लाग रही है। क्यों झूठ बोलण लाग रहे हो इब भी? समझ में कोनी आ रही। वा आगी और कहण लाग रही, थू है थारे ऊपर। और कौन बाण बेटी अपनी इज्जत नू नीलाम करेगी? शर्म कोनी आएगी तमने इतना गंदा काम करती आणी? इस तै बड्डी गलती एक और कर राखी सै, इसके बालक की माँ बणन आली सै या। अरे भाई, मेरे ती तो बड़े ज्ञान की बात बताया करता, अरे तू के करण लाग रहा है? मन्ने ना बेरा था मेरा भाई इतनी घटिया हरकत कर सके है। ये मैं गलत कोनी। इब भी झूठ बोलो हो। यही संस्कार थे के माँ बाबू के? कितने समझाया करते और थमने। स्याणी, या बात मन्ने इसते ही कही थी, अक म्हारे घर के ये संस्कार कोनी। फिर बेरा कोनी इसके के दिमाग में चल रही है, मेरे पे क्यों झूठा इल्जाम लावै है? हाँ रे, तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई? अरे मैं औरां के बालकां ने ज्ञान दिया करदी, हैं? के कमी रह गई थी म्हारे संस्कारां में? किस चीज का ज्ञान कोनी दिया थारे ती हमने? दोनों धणी बीरां ने म्हारी देही पेल राखी थारे खातर, हैं? माँ, मैं गलत कोनी, तम मेरा विश्वास क्यां तै कोनी करदे? आज लग उलाहना कोनी आया, इब क्यूकर आ गया ये मुंह ठा के, हैं? साहब, इसने ले जाओ, कोनी मेरा बेटा यो। राजवीर, पे नहीं चाल्या। तू तो विश्वास करे। देखो जी, आप सही हो या गलत हो, इस चीज का फैसला तो कोर्ट करेगा। अर पवन, तू मेरा रिश्तेदार जरूर है, पर मेरी खातर पहले मेरा फर्ज है। मैं मेरे फर्ज तै उल्टा नहीं हट सकदा। अर आप मेरे गेले चालो। इस तरह आले आदमी ने तो फांसी की सजा होणी चाहिए, जो किसे की भाण बेटी की इज्जत भी ना देखे। अर म्हारी छोरी तो इसने कंवारी माँ बना दी। हरीश। इब आड़े के लेण आया हनुमान? थारे छोरे ने पहले म्हारी इज्जत की माटी पीट राखी है। मेरे छोरे ने जो करया, उसकी उसने सजा मिलण लाग रही है। फेर इस छोरी कान देखूं ना, मेरा दुख हो है, भीतर में तकलीफ हो है। इसका के कसूर था? इस्से के बारे में मन्ने एक फैसला लिया है, एक छोरा देख्या है, इसके बालक समेत इसने अपनाण ने तैयार है वो। बहुत बढ़िया समाधान टोया तन्ने। रास्ता तो मैं बताऊंगा। तू एक काम कर, तमन्ना ने मेरे छोरे डिम्पल धोरे भेज दे, यो उसने कंवारी माँ बना देगा। फेर तेरी छोरी का रिश्ता मैं करवाऊंगा, सारा खर्चा ओटूंगा। सै मंजूर है? कुंडू, अपनी हद में रहिए, ना धरती में गाड़ दूंगी। होया दर्द? यो ए दर्द मेरा होया था। कड़े गए तेरे संस्कार है, जिनकी दुहाई दिया करता? जब थारे घर न बड़या करता, या म्हारी भाभी देख कर नाक चढ़ाया करती, के कहा करती, दारूबाज सै, मांस मिट्टी खावै सै। अरे हम ते छक के कमीण सां, तू बता नै, तू के करण लाग रह्या सै इब? ईब तेरे संस्कार कड़े गए, तेरे छोरे ने के करया सै? कुंडू, मन्ने पहला भी कही है, उसने जो करया, उसकी सजा मिलण लाग रही है। अर तू कह सके है, अर मन्ने सुणा भी सके है। फेर रीना ने मैं तमन्ना ते बढ़ के समझूं हूँ, अपनी बेटी मानूं हूँ रे। जुबान पे नाम मत ले बेटी शब्द का। अरे जो भाई अपनी भाण गैल इसा गलत काम कर सके है, उस घर का बाप भी अपनी बेटी गैल, छी, शर्म आवै मन्ने कहती आणा। बस कुंडू बस, देख तेरे जाम ने कित ल्याके खड़े कर दिए। इस छोरी की जिंदगी बर्बाद कर दी, म्हारे रिश्ते खत्म कर दिए। और उस बहू का के कसूर है? जिस दिन होया था ना वो, उसे दिन घेटी भींच देंदी ने, नू सोच लेंदे म्हारा औलाद होई ए कोनी। उस बहू का के होगा? होना के था, मेरे धोरे भेज दियो, मैं राख लूंगा। भाई बाण आले की बाण ना जाती, चाहे चारों वेद पढ़ा ले, और तिरिया अपनी ना होती, चाहे कितने लाड लडा ले, तिरिया अपनी ना होती, चाहे कितने लाड लडा ले। डिम्पल देख, एक समुंदर था जिसमें 1000 मछली थी। मन्ने जाल फेंक्या, अर मेरी नज़र सिर्फ एक मछली पै थी, अर उस मछली नै मैं काढ़ ल्याई। अर इब वा तलमलाण लाग रही है अपणा परिवार तै मिलण खातर। अर उस मछली नै के गलती करी थी, मेरे तै मना करी थी। देख उसका के हाल बणाया मन्नै। इतना तो बेरा था मन्नै, तू जो खेल खेलैगी वो किसे का समझ में थोड़ी आवैगा। एक औरत चाहवै नै तो राजा नै तो रंक बणा दे, अर रंक नै राजा। सिर्फ किस कारण? अपणे तिरिया चलत्तर के कारण। समझ्या? हाय, तेरी इस्से अदा पै तो मैं मर गया। तन्नै तो किसे तै यकीन भी कोनी होण दिया कि तेरे जो पेट में बाळक सै, वो मेरा अर तेरा है। टेंशन ना लेवै, मैं हूं ना जब लग, यो राज राज ए रहवैगा। अरे, तम मेरी औलाद सो, मैं थारा बाप सूं। थू! जिस हाथ पे एक भाण भाई के राखी बांध्या करे, वो हाथ तन्नै इसके जिस्म, अर तन्नै के कर दिया रे रीना? पापा। अरे एक भाई भाण की इज्जत की रक्षा करया करे, अर तन्नै वा इज्जत अपणे भाई के हाथां में सौंप दी। पापा, नशा की हालत में होगी गलती। कोन्या मैं किसे का बाप। पापा। हाथ जोड़न की जरूरत नहीं सै। पापा, न्यू मत कह। हनुमान सही कहा करता, अर संस्कार बड्डे हो हैं। पापा। जो आदमी जिसा खावै है, उसके विचार इसे हो जाए। पापा, तेरी कोई गलती कोनी, गलती सारी गलती मेरी है। पापा, गंदी औलाद हां। सारी गलती मेरी सै। माफ कर दे बाबू। हो बाप के आगे सुनोगे? बेटा मर जा। आपने अपणे हाथां तै अपणी औलाद मार दी। अपणे बाळक कोन्या थे ये। ईब करे जा गलती। इनने तो सारे रिश्ते नाते शर्मसार कर दिए। अरे भाण अर भाई के बीच में कुछ भी हो सै। ईब करे मन्ने नहीं सोची थी गलती ये इसे पाओगे। पछतावा। अरे इनने तो भाई अर भाण के रिश्ते के मायने बदल दिए। कोन्या था इनने जीण का हक। कलंक थे म्हारे ऊपर, मिटा दिए। अरे इनने नू ना सोची अक समाज के कहेगा, थूकेगा म्हारे ऊपर, थूकेगा। कोमल, कोमल, कोमल। राजबीर, इस नालायक ने क्यों ले आया रे? पवन जी बेकसूर हैं, कसूरवार तो ये हैं। हाँ हनुमान, गुनहगार तो मैं ही हूँ। वो नू कह्या करे, घर में जिसा माहौल बाळक देखे, बाळकां का स्वभाव भी उसा ए हो जाए। थारे घर में पूजा पाठ होया करती, तू अपणे बाळकां ने संस्कार दिया करता, तेरे बाळक भी संस्कारी बण गए। मेरे घर नै दारू हम पिया करते, मांस मीटी हम खाया करते, अय्याशी करया करते, इसे म्हारे बाळक अय्याश होगे। मन्नै भी नू समझ के छोड़ दी, कोई बात कोन्या, खा पी लेंगे, अय्याशी कर लेंगे, इनके माँ बाप करण लाग रहे, ये करेंगे तो कौन सी बड्डी बात हो जाएगी। पर मन्नै नू ना सोची थी, एक दिन उनकी अय्याशी इतनी बढ़ जाएगी कि वे एक दूसरे गेल गलत हो जाएंगे। मन्नै अपणे हाथां तै मारणे पड़ेंगे वो बाळक जो मेरी बेटी के पेट में था, वो पवन का ना था, वो डिम्पल का। भाई, तू ठीक कह है, गलती तो तन्नै ही करी है। अरे बाळक कच्ची मिट्टी का घड़ा हो है, अर उसनै आकार कौण दे है? उसके माँ बाप। जो थमनै करया, उननै वो ही देख्या अर वो ही सीख्या। उसका हर्जाना के होया आज? उसकी सजा तू भुगतण लाग रह्या है ना। टेम पर ध्यान दे लेंदा तो आज यो दिन ना देखणा पड़ै तन्नै। मेरी सहानुभूति तेरे गेली है, हमनै भी दुख सै भाई। अर उदन तेरे ती बहुत घणा समझाया था, तन्नै भाभी भूंडी लागै थी, अक या हमनै देख के चिड़ै है, म्हारे तै नफरत करै है। पर ना देवर, हम या बात कहणा चाहवां थे कि अपणी औलाद नै सुधार ल्यो। थम तो जिसे सो उसे सो, अपणे बाळक तो लैन सर के हो जांगे। भाभी, मैं कह्या करती ना, मेरा भाई सही है, और वो सही ही निकल्या। ठीक है श्याणा, मन्नै माफ करियो। राम राम जी। वीडियो थमनै देख ली होगी अर हम उम्मीद करांगे थारै समझ में आ गई होगी। वो पंडित लखमीचंद कहा करदा, बोल्या, बीर नौकरी करया करेंगी, फेर भी ना चलै गुजारा, अर भाण भाई के चलेंगे मुकदमे। ये बात आज अपणे जमाने में सत्य हो रही है। जिस तरह इसका कैरेक्टर था, वैसे इसने अच्छा रोल निभाया, ये अच्छी कलाकार है। लेकिन कलाकार तो एक शीशा हो ना, उसमें अपन अपनी तस्वीर देखां हां। इस तरह जो समाज में घटै है, उस तरह वो दिखावै है। इसनै दिल पर बिल्कुल भी ना लियो। और जिस तरह वो न्यू कहा करदे पंडित लखमीचंद, बोल्या, मांस मदरा का खाणा हो जा, ना हृदय में हर पावेगा, मतलब भगवान का वास नहीं होगा। आज जो अपणा समाज इतना नीचे गिरण लाग रहा है, जिस तरह ये भी अच्छा कलाकार था और वो कहाँ गई, ये भी अच्छी कलाकार है। ये घर में क्या है रे, जैसे मांस खा लिया, दारू पी ली, जीसा खाओ अन्न, ऊसा हो ज्या मन, जीसा पियो पाणी, ऊसी हो ज्या बाणी। इनका परिवार का थमनै देख लिया होगा के हाल होया है। और एक दूसरा परिवार दिखाया, कितना साधारण था, उसमें पूजा पाठ थी, ढंग ढंग का अपणे बच्चां नै वो समझाया करदे, बेटा ऐसे करो, ये करो, मावस मानो। रियल जो आप सोचांगे ना, तो न्यू सोचांगे, यार ये के है, भगवान भगवान कुछ कोनी। लेकिन या दिल से सोचो, उसकी कृपा क्या है, बताऊं मैं? जैसे सूखा पत्ता एक हवा का झोंका हो, वो न्यू उड़ जाए है। इस तरह भगवान की लीला है, उसको समझना बहुत कठिन है। बाकी हम सारा दिन मेहनत करां हां, थम स्टोरी नै देख के कुछ समझियो। केपी सर, कुछ कहणा चाहो है? बिल्कुल कहांगे भाई। देखो भाई, हमने जो कैरेक्टर आइडेंटिफाई करे हैं इस स्टोरी के अंदर, जो मेन हमारा मोटो था, भाण भाई का जो रिश्ता बनाया गया है, इन्होंने भाई बहुत बढ़िया रोल करया दोनों ने। हम तो काबिले तारीफ करां हां, थम भी कमेंट करके जरूर करियो। लास्टली बहुत रोए हैं आपस में सीन करदे आणी, लेकिन इननै गलत कमेंट करके इनका उत्साह ना तोड़ियो भाई। बिल्कुल। क्योंकि इनको कैरेक्टर हमने दिया है और इस कैरेक्टर को देने का एक कारण है अक भाई, जो हमारी वास्तविकता है आज के समाज की, लोग पश्चिमी सभ्यता की ओर बढ़ण लाग रहे हैं, हमारी संस्कृति नै छोड़ते जाण लाग रहे हैं। यो कल्चर विदेशां में है, भाण भाई के रिश्ते चालते हैं, उनका इफेक्ट कोनी पड़ता, लेकिन अपणा समाज के अंदर, अपणा भारत के अंदर ये चीज अभी मायने कोनी। और या घटना भाई शायद बहुत सी जगह घट ली, ऐसे ऐसे नाजायज रिश्ते, नाजायज संबंध बन चुके हैं। तो हमने सिर्फ एक सच्चाई दिखाने की कोशिश करी है भाइयों। किसी लागी कमेंट करके जरूर बताइए, और किसका करैक्टर अच्छा था, या कमेंट जरूर करियो। जय हरियाणा, जय भारत।